नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। दक्षिण पश्चिमी मानसून के मुरादाबाद, मेरठ और आसपास के क्षेत्रन में बढ़ल सक्रियता से सोमवार के लोगन के गर्मी से राहत मिलल। मौसम विभाग का मानल जाओ तो पश्चिमी यूपी के कई जिला में मंगलवार के भी भारी बारिश का ऑरेंज अलर्ट जारी कल गई बा। मौसम विभाग की ओर से जारी पूर्वानुमान के मुताबिक मंगलवार के पश्चिमी यूपी के कई जिला में तेज बारिश हो सकेला। वहीं सोमवार की सुबह 11 बजे से ही एकर असर देखे के मिल रहे। मेरठ समेत कई अन्य जिला में भारी बारिश भइल। वहीं रविवार तक जहां भीषण गर्मी और उमस वाली गर्मी का लोगन के सामना करे के पड़त रहे, रविवार के बाद जब मौसम विभाग द्वारा सोमवार से मौसम बदलने और मानसून के सक्रियता का बात कहल गई तो लोगन के द्वारा राहत का सांस लियल गई। काहे कि रविवार तक उत्तर प्रदेश में भीषण गर्मी और उमस वाली गर्मी का लोग सामना करत रहे, जेकरे बाद लोग परेशान रहे। काहे कि पारा में भी लगातार बढ़ोतरी होत रहे। मानसून का जब एंट्री भइल रहे तो कई जिला में हल्का फुल्का बारिश और कई जगह पे भारी बारिश के बाद मौसम सुहावना हो गई रहे। खासकर अगर पूर्वांचल का बात कल जाओ तो गोरखपुर, देवरिया, बलिया, बस्ती, कुशीनगर, मऊ के आसपास के इलाका में भीषण बारिश देखे के मिलल, जेकरे बाद सड़कन पर जल जमाव और नदियन का जलस्तर भी खतरा के निशान के ऊपर पहुंच गई, जेकरे कारण कई जिला में बाढ़ जैसन स्थिति उत्पन्न हो गई। घाघरा से लेकर सरयू नदी उफान पर है। हालांकि मानसून का रफ्तार धीमा पड़ल और उसके बाद सड़कन का जल जमाव भी कम भई, लेकिन भीषण और उमस वाली गर्मी लोगन के बेतहासा परेशान करे लागल और लोगन के इंतजार रहे कि मानसून कब एक बार फिर रफ्तार पकड़ी। वहीं आपके बता दें कि लोगन के इंतजार अब खत्म होने वाला बाटे। खासकर पश्चिमी उत्तर प्रदेश के कई जिला यानी कि दिल्ली एनसीआर से सटल जिला, नोएडा, गाजियाबाद, मेरठ, आगरा के आसपास के जिला में भीषण बारिश का संभावना बाटे। वहीं राजधानी लखनऊ समेत के आसपास के जिला कानपुर, उन्नाव, इटावा, मैनपुरी, औरैया, लखीमपुर खीरी, सीतापुर के आसपास के जिला में भारी बारिश का संभावना बाटे। वहीं पूर्वांचल के क्षेत्र में भी ये मानसून के सक्रियता का असर देखे के मिली। वहीं वहीं धान के खेती करे वाला किसानन खातिर भी राहत भरल खबर बाटे। अब खेतन का जल जमाव जौन कम भइल बाटे वो मानसून के सक्रियता के बाद और बढ़ी और धान के खेती जम के हो सकेला।